वहाँ धुन का डहर ले सुनत हे। माँ कसम, वहाँ धुन का डहर ले सुनत हे, लेकिन भगवान के कथा ला सुना। ते रामायण ला मन लगा के सुनियो, पढ़े का होथे जी? का जी? ये रामायण ला मन लगा के सुनबे, अउ मन लगा के पढ़बे ना, वाह भाई। तो ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने आप। वो रामायण कौड़ी कसर के पावन भुइयां। बहुत हे। दाई जी हो, जे गांव में रामायण होथे ना, अच्छा। वो गांव ह रामायण के होत ले का बन जाथे जी? का जी? अयोध्या। सही बात। त कहाँ जाबे चारों धाम? वाह भाई। कहाँ जाबे मथुरा वृंदावन? ऐसे? कौड़ी कसर ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अब कब के तीरथ हे जानथस? कब के? काली तीरथ हे। अच्छा। हाँ, हमन ला महासमुंद जिला के चीतमखार खल्लारी तीर दिस। वाह भाई। दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बैठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के प्रेम से जय बोला। ना, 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 रुको, रुको। अरे हाथ ला ऊपर काबर करथस दादा? ये दे जी। कैसे? हमर दाई मन हा बुता करे बर खेत में नइ जाथे? जाथे। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। ऐसे? ऐसे कि नानुक लइका हा पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जैसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, जा बेटा, घर में रबे, तोर दादा हा तोला पाही। पाही। त नानुक लइका का कथे, मैं पापा करा नी जांव। ऐसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोर संग जाहूं कथे। वाह भाई। त कज्जी, कैसे? नानुक लइका हा ये महतारी मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोथे? काबर जी? यही तो बात हे जी। हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? काय जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया। दया मया भंडार हे। हाँ, ओकरे सेती नानुक लइका महतारी दाई मन जादा पदोथे। हाँ, अब आखिरी जब नी माने ना, त महतारी कथे, ले बेटा, घर में नी रहंव कथस, आ तोला पालहूं। पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। कहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दोनों हाथ ला अइसे टांग देथे। सही बात। त जइसे नानुक लइका महतारी ला पदोथे, हाँ। उसने हमन करा काबर बइठे हन? पदोए बर। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? तोर दाई का नाम हे? अच्छा। ये कौड़ी कसर मन ला बता। बड़ा ढंग हे दादा, मोला बता कथे ले। त तेहा तोर दाई नइ जानस का? अउ काला के बाट ले देखथस? आँखी म चिपरा फेंक दिस, मरे के लइक होगे। अरे उही दाई कहाथे, त कसम दे। उही दाई कहाथे, हाँ। कते दाई ला, जेकर पेट भीतरी खुसरे रहे। चमगेदरी सही उल्टा रहे। हाँ। बिचारी हा 9 महीना तोला कुम्हार कस पकोइस। सही बात। मरत मरत बाँच के दुनिया में लानिस। हाँ। अपन तो अच्छा सुते, लेकिन तोला सुखम सुताइस। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई भुला गे, अरे दुनिया के कोन ला, कोन ला चिन्ह करम छड़ा। दया करो माँ। इसने दया करही। चल बता दे जी। एकर दाई हे हरे। कोन? सूर्पनखा। ढाका जी। भैया। हाँ भाई। हमर कौड़ी कसर के लइका सियान गाँव भर। हाँ, भर जानत हे। हाँ। हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता पदोए बर बैठे, हाँ। हाँ। हे दाई सीता, हमन तोर नान नान लइका दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन टप ले पाले। पाले। ऐसे करके ताली बजाबो ना, त सीता मैया हमन ला टप ले पाही। चलो, ले, ले, ले चलो। आओ। जय बाबा रामदेव, अपन दोनों हाथ ला टांग देव। जेकर जेकर करा हाथ हे, तेमन टांगो। हाँ। एक ठन हे ते एक ठन टांगही, सवा ठन हे ते सवा ठन टांगही, डेढ़ ठन हे ते डेढ़ ठन टांगही। तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग न वो।